जाम ख़बर ॾियूं त पीटीआई चेयरमैन इमरान ख़ान चयो आहे त कानून खां सवाइ जमहूरियत जी हुक्मरानी न थींदी। कानून जी हुक्मरानी खां सवाइ जमहूरियत क़ाइमु नथी थी सघे। इमरान ख़ान पारां चयो वियो आहे। इमरान ख़ान चयो त मज़बूत अदालती निज़ाम आइन जो तहफ़ुज़ कंदो। अॻूणे वज़ीर आज़म पारां चयो वियो आहे। इमरान ख़ान इहो पिणु चयो त क़ौम आइन ऐं अदालती निज़ाम जे तहफ़ुज़ लाइ अदलिया सां गॾु बीठल आहे। इमरान ख़ान वधीक चयो त क़ौम चूंडुनि बाबति लाहौर हाई कोर्ट जे फ़ैसिले जी वाखाण करे थी। इमरान ख़ान चयो आहे त मज़बूत ऐं आज़ाद अदालती निज़ाम कानून जी हुक्मरानी खे यकीनी बणाईंदो। कानून जी हुक्मरानी खां सवाइ जमहूरियत नथी थी सघंदी। इमरान ख़ान पारां बयान जारी कयो वियो आहे।